विषय ते माय छ की बंजारा संस्कृती, हमार संस्कृती काई छ? हमार संस्कृती आज जतन करे पाळी हमने काय रीच? ये पर भी विचार मंथन घणो घणो गरजेरो छ। अब देखो, हमारी रूढी छ, परंपरा छ, हमारो लेखी इतिहास तो कदी छेनी, पण हमार रूढी छ, परंपरा छ, सण छ, त्योहार छ, ये माईती हम हमार संस्कृती जतन करे प्रयत्न कररे छा। अब हमार माईती मासरी काही लगे पडे लोक छ, विविध राज्य छ, आपणे भारत देशे माई विविध राज्य माई विविध बोली भाषा बोली जावच। अभी कर्नाटका छ, कर्नाटका माई कन्नड भाषा बोली जावच। महाराष्ट्र छ, महाराष्ट्र माई मराठी बोली जावच, तेलंगाणा छ, तेलंगाणा माई तेलुगु बोली जावच। परंतु ये जतरी भी भाषा बोली जावच, पण गोर बंजारा समाजेर फक्त एक आणि एकच बोली छ आणि वो गोर बोली छ, ई छ प्रत्येक स्टेटेम बोली जावच। आणि ही बोली भाषा बोली जाणो, हीच हमार भाषार संस्कृती छ आणि हीच हमार भाषान जतन करेर एक माध्यम छ। या मालसरी को तांडे माय एकादी लको पडो रच। मज मारोच उदाहरण दूचू। म लको पडन एकादी नोकरीन काही लागो नी छोटी मोठी। जरा म महाराष्ट्र छू, मार भाषा समजन थोडा तमने ना अवघड वाटी है। म जर लक पडन एकादी शहरेम जर चलगो, तो म मार बाल बच्चाऊन गोर बोली बोलतो कोनी। म ओन, म जर कर्नाटकेर व्यूं, तो म ओन कन्नड शिकाऊं, वो मन गर्व वाट। म ओन मराठी शिकाऊं, ई मन गर्व वाट। पण भियाव, कन्नड शिकाणो, मराठी शिकाणो, ई काही मार गर्वेर वात छेनी। आता बेटे वे मार भाई, जे अशिक्षित विय, जे कने शाळाम गेच कोनी, वंदून कन्नड आवती कोनी का? आवच नी। पण हमने ना, हमार बाल बच्चान का हम इतर भाषा शिकाणू? हम जर हमारच भाषा माई हमार बाल बच्चाती संवाद साधे, हमार जे माय बोली करतानी आपण करता, वो माई जर हम वो संस्कार ऊपर नाके, तो वो घणो आचो रिय, हनु मन वाटच। देखो भिया, हमार जे पूर्वज वेते, हमार जे वाडवडील वेते, अब म ज्यादा तो भारत कोनी फरमेलो, घणो थोडा फरमेलो छू। म भारते माई काही काही मंदिर देखो, कधी कधी खूप मोठे मंदिर छ, सोनेर मंदिर छ, काही काही मंदिरेम सोनेर मूर्ती छ। मंदिर म्हणजे गुडी, आपण लोक गुडी कचा काही कोनी योगी गुडी। मग घणी मोठी मोठी गुडी देखो, कधी गुडी माई सोनेर मूर्ती छ, कधी गुडी माई चांदीर मूर्ती छ, कधी पकानेर मूर्ती छ, कधी भाटार मूर्ती छ, कधी कधी मूर्ती छ, पण गुडीच छे। पण भिया, मग आपणे भारते माई एक मंदिर असो देखो की मंदिर गुडी तो खूप मोठ छ, गुडी तो खूप मोठ छ, पण वो गुडी माई कोई मूर्तीच छे। वो गुडी कोई मूर्तीच छे। पछ वो गुडी बांधे वाळो अडाणी वेते का की वो माई मूर्ती कोनी म्हणजे? वो घणे ज्ञानी लोक वेते हनु मन वाटच, वो घणे विद्वान लोक वेते हनु मन वाटच की जे वो गुडी माई मूर्ती कोनी मेले। वो हमार पूर्वज, हमार वाडवडील वो गुडी माई पगडी मेल मेलेच, पगडी। पगडीरो मतलब मातो मेल मेलेच। आणि हमार पूर्वजन मालम वेतो की ये मंदिरेन, ये गुडीन आयवाळो मारो समाज, जर वो मंदिरे माई मूर्ती रिय आणि मूर्ती जर मातो पटकीय, तो मूर्तीर नुकसान कोनी वेवाळो, मातेरोच नुकसान विय। करतानी हमार वाडवडील, हमार पूर्वज वो गुडी माई पगडी मेले, अन वो पगडीत जर हम मातेन मातो लगाया, तो हमार मातेन काहीतरी बेसीय, ई वंदूर एक कल्पना वेणू हनु मन वाटच, ई हमार संस्कृती छ। संस्कृती बदले माई बोलेरो, बोली भाषा बदले जर बोलेरो, तो घणीसी वातच। आता खूप विद्वान लोक बेठेच आणि ये विद्वान लोकरी वात सांभळणो खूप महत्वेरो छ। आज हमारी याडी भेन गीत गावच। हमारे गीते माईती हमार संस्कृती काई छ, ये हमने मालम पडच। हमार कधी लको पडो इतिहास छेनी। हमार जे गीत छ, तीजेर गीत छ, होळीर गीत छ, पंचमीर गीत छ, ये गीते माई हमारो इतिहास छ। आणि ये इतिहास जतन करणो हमारो कर्तव्य छ। मार टाइम जर वेगो वियो तो को, म्हणजे बाकी लोकून बोलणं पडेल।